वाह। पप्पा, एते एते गाछ केना लगी जाइ छै? ई रे, इएह सब गाछ लगै छौ ने तऽ अपना सब जिंदा छै, समझल? तऽ ई सब गाछ नहि लगेबही ने तऽ मरि जेबही जल्दिए। ऑक्सीजन मिलतौ कहाँ से? ई गाछ लगेबही तभिए ऑक्सीजन बढ़िया से मिलतौ। ओ ई बात छै पप्पा, चलो अपनो सुनी घर में गाछ लगा। लगेबै लगेबै, रुक ने कनिटा, देखै छियै गाछ केहनो सब छै, कोन कोन गाछ लगेबै जे ठीक रहतै, जे अंगना में छैहो हुए, समझल ने? देखे ने दे तनिटा कोन कोन गाछ। की हो सिला भाई, देखै छियै गाछ उछ के ताकै छौ, लगबै के मन छै गाछ की? हम्म हम्म लगबै के मन तऽ छै। हमे तऽ कहै छियै कि सबके एक गो गाछ लगबै के चाही। जैसे कि पर्यावरण बिल्कुल स्वस्थ रहे। हाँ, सही बात छै, सब के छै गाछ लगबै। हाँ, खाली बोलला से नहि, लगैला से होइते। लगा सब ने एक गो गाछ लगा। हाँ, जाइ छियै हमहूँ, ई 5 गो गाछ किनी कोनी लेबै। लगा देबै अपना बाड़ी में। चल, बहुत अच्छा काम छै। हमहूँ जाइ छियै किनी के आ लगा देबै गाछ 5 गो हमहूँ अपना बाड़ी में। जोशीला भाई, जात रहले छौ, कनिटा हमरा खैनी खिला दे। बताहा तहा भए गेल छी की रे? हैं, खैनी मांगे छी? खैनी खाय वाला चीज छियै? हैं, खैनी मांगे छी? और तोहर उम्र की भेल छौ अभी, तू खैनी मांगे छी? हैं, खैनी खिया दही एकरा। पता छौ खैनी कितना खराब चीज छियै? खैनी खेबही मरि जेबही, कैंसर तेंसर भए जेतौ, बस छोटे उम्र में मरि जेबही। बिहो शादी नहि भेल छौ अभी। पप्पा, खैनी की होइ छै? अरे खैनी रे, खैनी तऽ उ चीज छिकै कि लोग सब एकरा जे छै ने जेना खैतो जेना लागै छै कि काजू बादाम पिस्ता खा रहल छै खैनी। खैनी एते पावरफुल छै, जब केकरे अंतिम संस्कार करे लए जेतो तऽ तखनियो निकाली खैनी खाबे लगतो, चाहे केकरे जन्म भए रहल छै तऽ ओहू खुशी में निकाली तुरंत खैनी खाबे लगतो। ई खैनी खाय वाला के कोई जात पात और कोई धर्म नहीं छै। जखनी मन करतो तखनी जेबी से निकाली के खैनी निकालतो आ चूना लगा के घसते रहतो। चाहे कतो बड़का लोग जा रहल छै, कोई लाज शरम नहीं, कोई हान लाज नहीं, घसी रहल छै ना खड़ा होके आ बस उन्ने तनटा टाकते इने घसी बस हराक मुंह हम दे। और देख, भियान होते बिना खैनी खैने झड़ा फिरल नहीं जेते, और झरो फिर कहते हाथों न देते, फिर खैनी कहते। खाना खाए बैठते तखनियो खैनी कहते, खाना खाए कने घुरल जेते वहू खैनी कहते। हर जगह खैनी खाए खाए थूकी थूकी के जे छै दुनिया खराब करी दै छै। पैसा से भी ज्यादा महत्व खैनी के छै। चाहे पैसा गिरी जाए, चाहे मोबाइल गिरी जाए, चाहे कुछ गिरी जाए, लेकिन खैनी गिरे नहीं देते। खैनी के चपोती के रखते जिमा में। और एक दाम देख, 1000 रुपया किलो। काजू से भी महंगा छे। काजू के जेब में नहीं रखते, लेकिन खैनी किनी के रखते जेब में। जबकि काजू खैला से शरीर बनते, लेकिन कभी कोई गरीब के देखले छे कि काजू जेब में रखते? वो खैनिए जेब में रखते। पलटू दास ने सही कहने छे, 1 लाखक मोटरसाइकिल पर जैते आ ठेला घींचे वाला से कहते कि भैया कनिटा खैनी दियो। आब वो नेटा पोछने छे कि कपार नोचने छे, कहियो देखते वएह हाथ से खैनी निकाली के आ घसीक देते आ मुँह ठोरम लए के गेलै गेलै। सही कहले छे पलटू दास ने। और अखनी देखे ये जा रहे गाछ लगबे ले, यहूँ हमरा से खैनी मांगे छे। बीमारी की निक खैते, लेकिन सेब संतोला अंगूर बेदाना ई सब की निक नहीं खैते। जैते दुकान में दियो 5 टका खैनी, ई ने कहिए कहते कि हम खैनी खाए के बीमारी पाल ले छी। वहां कहते कि भगवान ने हमरा पर दुख दे देलकै। सुनो तो हूँ सब, अगर हमर बात अच्छा लगल हूँ तो आइए से खैनी खाना छोड़ो और हमर वीडियो के करो लाइक और चैनल का भी कर लो सब्सक्राइब। तो चलू मिले छिए फिर किसी अगला वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। नमस्कार।